हाँ क्या मुकेश के तरह में है मुकेश के तरह में तो ये सब काम में क्या होता है? कैसे हो गए ये के खत्म कर दे नौकरी 1000 के बढ़ुए जवानी बा करोड़ के घरे आ जाए हो कर जाऊं काम काज छोड़ के केतना सटाई सटात नाई के परदेसिया बलमुआ बुझत नाई के हाँ कीन दे मलाली अटनावा के बाली भोला जी से कह तू ही बना घर वाली सखियन के संग तू अपना ले आइहा पीछे वाला भाई तनी बहलू बढ़ाई पीछे वाला भाई तनी बहलू बढ़ाई पहिले बाटे जवनिया पवित्र केहू नाही खेदले बा हमरो दलित कमरिया तू कैसे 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 अरे साफ साफ बताओ यूपी बिहार में हिट हो जाइबू भोजपुरी फिल्म में फिट हो जाइबू खूब कमाइबू तू रुपया गोरी तनी देखाया जमा के यूपी